जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के, अरे तड़ा ले, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो सब संगवारी ला गुड मॉर्निंग, अउ बड़े मन ला प्रणाम भी ना बेटा। तो गिरा दिया ना बेटा चाबी को, क्यों गिराया है? अब उठाना पड़ेगा ना मम्मा को। बनता नहीं है बेटा, तेरे को पाई रहती हूँ तेरे। ठीक है, ठीक है। चल चाबी पकड़, चाबी पकड़ो। अब गिराना नहीं। लॉक खोले बेटू? भैया आने वाले ना, लॉक खोले। चलो, दो चाबी, चाबी दो मम्मा को, चाबी दे। वैभव, वैभव, चाबी दो। नीचे गिरा के कौन चाबी देता है? संगवारी हो, सुबह कन ब्लॉग ला कंटिन्यू करे रहे हूँ, ओकर बाद में सीधा अभी आऊँ, मतलब कि रात के बज के हे 8 ना, अभी अपन ब्लॉग ला कंटिन्यू करत हूँ। सोचा बहू बटू ला सुला रहे हूँ, काबर कि वो थोड़ा सा परेशानी करथे। आज हरे बुधवार के दिन, तो मार्केट जाना रहथे पति देव ला, ओकर वजह से। तो ये देखो संगवारी हो, वैभव बेटू अभी सो हे। अउ संगवारी हो, मैं देखत हूँ ए तरफ दुकान, काबर कि पति देव ह गे हे मार्केट। अउ अभी एक ठन कुर्ती तको सिले हूँ अपन लिए, जो कटिंग दिखाए रहे हूँ ना आप मन ला, ओला भी सिला गे हे, बट थोड़ा से अभी ओला अउ मैं कुछ सोचत हूँ, मैं कुछ अउ करूँ करके, अपन कलाबाजी एक आध कन दिखाऊँ इसे, ठीक है। पर चलो आप मन ला दिखात हूँ कैसे टाइप से दिखत हे वो कुर्ती ह। ये अभी कमरा पूरा तरीका से खाली है, देखो, है ना। और ये जगह मोर रखाए मशीन ढक के रख दे हूँ, काबर कि अभी यूज ज़्यादा नहीं हो पाते संगवारी हो। ये जगह देखो, मोर कपड़ा रखा है। काने के बाली म होठे के लाली, मन मोर अरझ गे ना। अरे तोर बैरी नैना, मोर बैरी नैना ले लड़ गे ना। संगवारी, कौन कौन आप मन गुइया पिक्चर देख के आगे ना, कमेंट में बताओ। मोला भी ना अब्बड़ देखे के मन लगत हे पिक्चर ला, बट पति देव के पास समय नहीं है, है ना, वो थोड़ा सा दुकान में बिजी हो जाथे, ओकर वजह से कहीं भी हमन ला जाए के इच्छा लगथे, वहाँ हमन जा नहीं पान। अउ मन बहुत मन होथे कि वो मूवी ला मैं देखते हूँ करके, काबर कि इतना वो अच्छा लगथे, ओमा के जो सॉन्ग मन हे ना, सुनबे त मस्त लगथे। तो एक बार देखे के इच्छा हो जरूर रहिस मोर, तो मोबाइल ला एक जगह थोड़ा से रख दे हूँ, है ना। ये हरे संगवारी हो जो अभी सिले हूँ कुर्ती दे हूँ। ये देखो संगवारी हो, ये हरे कुर्ती जो अभी सिले हूँ मोर लिए, है ना। ये हरे एकर घेरा, ये देखो फुल घेरा है एमा। पता नहीं संगवारी हो कैसे दिखहूँ, पहिनहूँ तो पता चलही। और एमे ना थोड़ा से पफ स्लीव, और एमे ना थोड़ा से स्लीव्स डिजाइन वाला बनाहूँ। ये देखो, अब ये पहिनाए भी नहीं है, थोड़ा से भी, एक भी बार नहीं पहिना है यहाँ। अभी एक भी बार अभी पहिने नहीं हो संगवारी हो, पहिने के तो मन लगथे, पर का करबे, थोड़ा सा ओला डेकोरेट अउ करहूँ, और थोड़ा सा अच्छा अउ बनाए के कोशिश करहूँ, वैसे करके वही चक्कर में वो रखा है। अब जब फ्री हूँ तब करहूँ करके। अब्बड़ जल्दी आस ना मार्केट ले, अब्बड़ जल्दी आस नहीं, 8 नहीं बजे रहिस तेकर पहले गे हस और 9 बजे आवत हस। अब मोबाइल ले तको छोड़ के गे हस घर में। एका भाग्य सोचे इसका। भाग्य के एक निजी डर लगथे ना सोचे कर एकदम। हाँ दे, अउ फेर अब्बड़ अकन सब्जी धर के आहे। कैसन सब्जी खाबे, मोला समझ नहीं आए भाई। तो स्पेशल चीज ला हूँ। का ला हस, गुपचुप? हाँ? ये दे वाला हो रे। रोल। अंडा रोल ला हस। सही बोले ना? हाँ। Egg roll. संगवारी, ऊपर से 9 बजे आथे, 8 बजे के पहिली गे रहिस, 8 नहीं बजे तेकर पहिली के, अउ गुस्साए के खान एग रोल ला धर के आहे। कैसे? मोर से डरस नहीं? नहीं डरस? नहीं डरस जी? ए? वो पूरा लास्ट में चल रही दीवान के वो। सर लगी थी ओकर। उड़ गे रहिस हे, जोन गिफ्ट पैक करइया आ रहिस हे। पैकिंग करइया? हाँ, हाँ, हाँ। हाँ, त? करे हो। देखो, पता है आज जोर काय हो गे। बेचारा मोर पति देव बोले रहिस हे, मटर भेल बनाबे जी, से कहिके, तो मटर भेल काला बनाहूँ, चाट बनाए ला पड़ गे। मटर इतना उबाले, इतना उबाले, चटनी बन गे। कि चटनी बन गे। और कड़ा रहिस हे, जब मैं देखे हों त मैं सोचे हों कि थोड़ा सा और उबाल देता हूँ इसे करके। कुछ ज़्यादा उबल गे तो पूरा मटर पिघल गे। तो बेचारा कॉम्प्रोमाइज के साथ में बोलथे कि कोई बात नहीं, चाट बना दे करके। और नहीं तो का, भेल नहीं बन सके, चाट बन जाही। हाँ, पर बनी डबल डबल हरे। हाँ, लोकल माल नहीं लाता मैं। अच्छा, ब्रांडेड लाते हैं। ब्रांडेड। मैं टेस्ट कर लेते हैं। चल ना, चीयर्स करबो। खाओ, पकड़ो। तो संगवारी हो, मोला आए में लेट हो गिस, त मैं सोचेंव गुस्सा जाही करके, त इही ला लेके आ चले जाता हूँ करके, तन मान जाही करके सोचे हूँ, त खुश हो गे। देखो, एक चेहरा के इम्प्रेशन। अब सही करे हो ना? ब्लॉग में आवत हस पर तें। मतलब नहीं आ सकस मोर ब्लॉग में, मतलब ज़्यादा। कैसे? कल आए रही थोड़ा से। तो दो अंडा खाए तुमने। मोला का पता तें मांग ला हस। नहीं है, नहीं है, ये वाला नहीं खाओ। छोड़, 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 छोड़। चीयर्स के बर देवा था, मोरे हाथ ला धरा था। नहीं तो तें बोला था, तो मोर से वाकई में पतला दिखत हे तोर वाला। नहीं, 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 चल, चल, चीयर्स कर, चल। ये, चीयर्स, चीयर्स, दिखा, अच्छा, चीयर्स। अच्छा, चीयर्स। ऐसे खींच ले मस्त से बस। अच्छा, चीयर्स कर। नहीं, नहीं, हो गई, चीयर्स हो गई। ओ, आ गई। ठीक है। अरे। तो संगवारी हो, एग रोल तो खा ले। अब जो बिगड़ गे हे, जो मटर जो ज़्यादा उबल गे, ओकर बनाने वाला हूँ चाट, फेर एक खेती बन के तैयार ही हो मसाला एकर। अब पति देव बनाए हे आलू टिक्की। दू झन करके दू ठन आलू टिक्की बनाए हे, ओकरो संग बड़ा भारी रथे। प्लेट में ये दे खस्ता भी रखे हूँ बना के घर में पहले से ही। पतिदेव, चाट। कैसे लगे बता दो, कैसे लगे बताबे। होममेड चाट मिक्स कर ले पूरा। चाट मसाला डाल। भुला गे रेहेंव जी, चाट वाली नो हरों न, तेकरे कारण। चल नीचे। मिक्सचर ला फोड़, मिक्सचर ला।